जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज बहुत खास दिन होने वाला है मोर बर। अउ चलो आप मन ला ले चलत हूँ, अउ अभी नहीं बतात हूँ आप मन ला, ये ह एकदम प्राइवेसी है। अउ ले चलहूँ तब बताहूँ। अउ मोर भतीजिन के आज नौवां महीना कंप्लीट हो गए, तो चलो आप मन ला दिखात हूँ, अभी तैयारी वैयारी चला है तेला। तो ये तरफ मोर बहिनी, मतलब हमर घर के मन तैयारी वैयारी करे हैं। अउ देखो एकरा, ये दे। तो देखत रहो संगवारी, ये मोर भतीजिन हरे, अउ नौवां महीना कंप्लीट हो गए है ना। हाँ, पूरा सिरा गे रे। अउ देखो मस्त सजाया है। तो जैसे कि मैं अभी अपन कपड़ा वपड़ा पहन के रेडी हो चुके हूँ और बहुत अच्छा जगह लेगने वाला हूँ। बने रहू व्लॉग में, और व्लॉग ला लाइक सब्सक्राइब घलो ठोकहू, कमेंट घलो बताहू कैसे लगिस। और बहुत अच्छा जगह लेगने वाला हूँ, बने रहू। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर बात घलो है, मैं अपन माँ ल बिना बताए हमेशा जाता हूँ, आज बता के जाता हूँ। चलो, तो माँ मैं भी बहुत अच्छा जगह लेगने वाला हूँ, जात हूँ। अभी तहूँ मन ला नहीं बतात हूँ, आए टाइम मोर वीडियो देखहू तब जानहू। तो ले चलत हूँ आप मन ला, माँ भी परमिशन, जात हूँ माँ, परमिशन देवे ना? जा कहा। चलो, चलो व्लॉग में। संगवारी हो, आखिरकार हमन टेमरी पहुंच गए हैं ना। टेमरी में आप मन अगोरा करत हो, कहाँ लेगत गुलशन भैया करके, तो आप मन ला बहुत अच्छा भैया से मिलाने वाला हूँ। तो चलो बना रहो व्लॉग में संगवारी हो, लेगते छो आप मन ला, बन रहो। आखिरकार हमन भैया सन मिले ला हन, मुलाकात हो गए। अउ भैया सब बने बने? हाँ, सब बढ़िया। ठीक। वो जगह लगे एक ठो, वो तरफ नहीं लगे। अच्छा। आप क्या वो तरफ क्या हमन ए तरफ चलते रहे संगवारी हो, सीधा ए तरफ नहीं जाने, भैया के घर ये है। ए तरफ से जैसे आत हो ना, तो धान मंडी करके पूछ लो, आहू ता धान मंडी ऐसे करके, धान मंडी जस्ट पीछे लगे घर है भैया मन के। तो चलो भैया से परिचय लेबो, बने रहो व्लॉग में। तो चलो बने रहो। और भैया, तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन आहन टेमरी गांव, और टेमरी गांव में आहन अमन भैया और मेघा दीदी करा मुलाकात करे बर। तो चलो आप मन ला अमन भैया और मेघा दीदी से परिचय मिलाथन, तो बने रहो व्लॉग में। तो चलो भैया, अपने जीवन परिचय बताओ। हाँ, जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं अमन संगवारी हो, अउ मेघा, आप मन तो जानते हो, वीडियो वगैरह देखत हो त, पब्लिक मन के खूब मया दुलार भी मिलत रथे, हमन रास्ता वास्ता में मिलत रथन, जात रथन त, है ना। हमन संगवारी, हमर गांव ग्राम टेमरी हरे, जिहाँ भाई आए हमर मन पास आज वीडियो बनाए बर। त संगवारी हो, बहुत अच्छा वीडियो होने वाला है, वीडियो ला पूरा देखू, स्किप झन करू। तो सबसे पहले बताओ, आप मन हा यूट्यूब कब से चालू करे हो? अब यूट्यूब के तो 2019 से संगवारी हो, मतलब जे टाइम स्कूल छुटिस हे, नहीं, स्कूल छुटिस हे, वो टाइम मोला मोबाइल मिलिस, सैमसंग के रिहिस वो टाइम संगवारी हो, है ना। तो वो टाइम से वीडियो वगैरह का करूँ, मैं देखे के चालू करूँ यूट्यूब ब्लॉग। तो मैं है, मतलब हिंदी ब्लॉग देखे के चालू करूँ, तो टाइम से ना हिंदी ब्लॉग चैनल चालू कर रहे हूँ। मैं ब्लॉग बनाओ, ओकर बाद गाड़ी ले हूँ, NS ले हूँ 200 CC के, है ना। तब चलो मोटो ब्लॉग चालू करे जाए, सब समय के साथ साथ परिवर्तन साथ साथ मोटो ब्लॉग चालू करे हूँ। ओकर बाद धीरे से मतलब एक ठन चैनल, मोर जो चैनल है ना अभी पाटन ब्लॉग के नाम से, पांच बार ओकर नाम चेंज होके पाटन ब्लॉग बने। अब पाटन ब्लॉग बनिस तब ऐसे लगथे कि हाँ, मोर माटी के नाम से बने है, ओकर नाम से पहचाने जात, तो बहुत अच्छा लगथे मोला। वो बता दो अपने गांव के, वो कुछ परिचय, कहाँ से आहू तो कैसे आहू। खैर, मैं तो वीडियो बनाए छो। बता ना, चल ना, बोल ना। बता दे मेघा दीदी। मैं का बताऊँ संगवारी हो, मोर ऐसे रहिस हे कि मैं हा तो मतलब मोर शादी के बाद स्टार्ट करे हूँ बनाना, कैसे जी। और वो टाइम मैं हा यूट्यूब ये सब चीज़ के बारे में उतना नॉलेज नहीं रहिस हे, जो भी मोर मिस्टर जी है वो बोलिस हे कि स्टार्ट करथन करके, त मैं हा वही थोड़ा झिझक रहिस हे, काबर गांव साइड एक लड़का के साथ बनाबे त गांव के मन का कही से टाइप से रहिस हे। तब मैं हा जो भी शादी के बाद अपन स्टार्ट करे हूँ, त पति के प्यार के सपोर्ट के मतलब अतना रहिस हे कि जो भी आज हूँ मैं हा एकरे बदौलत हूँ मैं हा। यहू बता दो कि अरेंज मैरिज शादी करे हो कि लव मैरिज? हमर मन के संगवारी हो लव मैरिज हरे, लव अरेंज। अच्छा, लव अरेंज शादी। लव प्लस अरेंज हरे, काबर के हमन ससुराल जाते रहथन, मइके यार। बता दे मइके को। मइके जाते रहथन। मोर मइके हरे संगवारी हो ग्राम तमोरा। हाँ, वहाँ जाते रहथन, तेकर वीडियो मन ला बिक्कट अकन डाल चुके हन भाई, और देखते छो आप मन। तो यूट्यूब के बारे में जैसे कि हमन कुछ जानकारी बताओ। अभी मैं छोटे क्रिएटर हूँ, हाँ। आप मन हमर लिए बड़े क्रिएटर हो। नहीं, वैसे कोई नहीं है, धीरे धीरे एक्सपीरियंस से होथे। वीडियो ऐसे रहथे, कोई वीडियो, एके वीडियो डाल दिस, ओकर बहुत आगे चल दिस चैनल है, तो वो बड़े क्रिएटर वैसे नहीं हो। बड़े क्रिएटर एक्सपीरियंस से होथे, जितना साल से आप बना के रखो वो होथे। चैनल छोटे बड़े से कोई बड़े क्रिएटर नहीं है, ठीक है। त मैं बोलना चाहूँ, मतलब निरंतर वीडियो रोज के डालो, है ना, बढ़िया क्वालिटी कंटेंट देत रहो, बढ़िया अच्छा अच्छा बनाओ। इंटरव्यू अगर लेत हो त जगह जगह जा जाके इंटरव्यू लो। जी। हाँ। तो अउ कुछ बताओ अपन। हाँ। अभी मोला उतना ज़्यादा जानकारी नहीं है। हाँ। अब बताओ ना का, अब पूछो कुछ होगा तब बताओ। यूट्यूब से अर्निंग कैसे होथे, पूछ। हाँ? यूट्यूब से अर्निंग कैसे? हाँ। कुछ होइस? अब यूट्यूब से अर्निंग के ऐसे है कि मोनेटाइजिंग नहीं हो रहिस ओकर से पहले ना मोर मतलब 5 साल टोटल टाइम लगिस हे। 5 साल में मोर 2 साल तो बिना मोनेटाइज के रहिस हे। वो टाइम में समझत रहे हूँ का होथे, कैसे होथे। तो धीरे धीरे मोनेटाइज आत ले होइस। ओकर बाद जब हमारे यहाँ शादी होइस मैडम सन, है ना, तो एक इंस्टाग्राम में अचानक से फेमस हो गए। अच्छा। है ना, अचानक से मतलब अचानक से नहीं होय भाई, मेहनत करते रहेन, उतना साल के ही परिणाम हरे जो हरे ते ह। तो धीरे धीरे वो मिलत गिस हे। तो ओकर बाद चैनल हमर मोनेटाइज भी होइस हे, मोनेटाइज होइस हे तो ओकर बाद अर्निंग चालू होइस हे। तब हो जाथे मतलब ठीक ठाक, अब महीना में अर्निंग हो जाथे, ओमे हो जाथे, फेसबुक में हो जाथे, इंस्टाग्राम में आ जाथे पैसा। इंस्टाग्राम में जानत हो आप मन, रील के पैसा नहीं आए, हाँ, नहीं। वो प्रमोशन के पैसा आथे, प्रमोशन, हाँ। है ना, मेन पैसा ओकर से आथे, ऐसे हरे। तो आप ला कैसे लगिस कि मतलब पाटन व्लॉग के नाम से आईडी बनाया जाए करके, कैसे सोचे हो? पाटन व्लॉग के नाम से ये बताओ ना, आप मतलब पांच बेर चेंज होके, मतलब चार बेर चेंज होके पांचवा बेर में बने हे पाटन व्लॉग के नाम। ऐसे? ओकर ऐसे रहिस हे कि मोला मोर एरिया में, है ना, पाटन नाम लिखे से मतलब मोर एरिया में मोला होना रहिस हे थोड़ा फेमस टाइप। फेमस टाइप के, ठीक है। शुरू शुरू में सबके मन वही रहथे कि नहीं यार, महूँ आहूँ, फेमस हूँ, हाँ। है ना। वो भी खास करो शुरुआती दौर, मतलब 2019 का तो टाइम मोर एकदम एग्जैक्ट एक वाला हरों, तो 19 साल ही चलत रहिस हे। तो टाइम थोड़ा जोश रहिथे, है ना। तब वही टाइम रहिस हे, तब पांच बेर चेंज करत करत एक लास्ट में 2023 में बदले में पाटन व्लॉग के नाम ला। जी। अउ अभी भी है, वो आने वाला अंत तक वही नाम से रहने वाला है। वो कोशिश रही हमर के पाटन व्लॉग ला एक ब्रांड बना के ऊंचा रखन, ओकर नाम से बहुत बड़े बड़े चीज अउ लॉन्च करके हवे प्लान में। वो आपके पढ़ाई कहाँ तक है बोले हो? पढ़ाई मोर हवे बीएससी एग्रीकल्चर, ग्रेजुएट हूँ मैं। आपके मेघा दीदी? मोर ग्रेजुएशन कंप्लीट है और वो डीएसए कंप्लीट है। वो आप ला कैसे लगथे दीदी, जब आंगनबाड़ी में जात हो तो लइका मन के शोर शराबा? मोला तो अच्छा लगथे, काहे कि मतलब मैं शुरू से मोर वो रहिस हे कि शादी के बाद भी मैं हा जॉब करूँ करके, और यहाँ आए के बाद जॉब लगिस हे त एक अलग खुशी रहिस हे कि मस्त घर के साथ साथ अपन जॉब वाले लाइफ, और जाबे त बच्चा मन भी अपनेच बच्चा हरे, त वहाँ जाबे त मोर बेटा भी लेके जाथों मैं हा, काबर आंगनबाड़ी में शुरू के हे रहिथे, बचपना रहिथे, बहुत सारा चीज सीखे ल मिलथे, त वहाँ मैं भी जाथों, बच्चा मन के साथ मस्त एंजॉय करथों, लेकिन वीडियो नहीं बना पाऊँ काबर कि सरकारी संस्था हो जाथे तेकर वजह से। अउ बहुत ज्यादा खुशी लगथे, सब बच्चा अपनेच बच्चा हरे। वो आपके बेटा ला प्यार से का नाम से बुलाथस? अउ मैं हा तो अपन बेटा ला, मोला ना ऐसे है कि बेटी के शौक रहिस गा। अच्छा। मतलब बेटा बेटी में फर्क नहीं, लेकिन है तब मैं अपन बेटा ला लड़की कपड़ा भी पहनाथों, लाडो बोलथों मैं हा, सोना बोलथों, तकछू बोलथों, तकछू ला ज्यादा बोलथों मैं हा, तकछू। दादू वादू नहीं बोला? दादू भी बोलथों, त मोर बेटा ना अभी अभी दादू दादू करके भी बोलथे अपन। चुन्नू कथे अभी। हाँ, काहे कि वो थोड़ा कार्टून देखथे ना, त चुन्नू, ये सब ये रहिथे। वो कार्टून अभी देखे के चालू करे ना, त चुन्नू बोले के साल के हो अभी, के साल के? अभी 1.5 साल के। 1.5 साल। 18 महीना के। यूट्यूब और इंस्टा में का फर्क है? अब यूट्यूब और इंस्टा में फर्क, मतलब मैं जितना एब्जॉर्ब करे हूँ अतका साल में, जितना अपन मतलब ज्ञान ले हूँ, तेमे बताना चाहूँ कि यूट्यूब एक हमर साधन हरे, जेमे हम करियर ऑप्शन देख सकथन, ठीक है। और इंस्टाग्राम हमर वो चीज़ हरे, जेमे व्यक्ति ला फेम पाए जा सकथे। यूट्यूब में अगर आप बिना इंस्टाग्राम से सबसे पहले यूट्यूब में आना चाहू, तो थोड़ा स्ट्रगल करेला पड़ही। हर यूट्यूबर जो इंस्टाग्राम से ना आके सिर्फ यूट्यूब चालू करे, वो बहुत ज़्यादा स्ट्रगल करके आगे बढ़े अभी के टाइम में। अब जो इंस्टाग्राम में बहुत ज़्यादा हाईलाइट पॉपुलर होके यूट्यूब में आए, तो फिर वो तो सब वो वही ऑडियंस जाके वो में देखत ऐसे हो गए, है ना। तो बहुत जल्द फेम पाना है, तो बहुत अच्छा अच्छा कंटेंट बनाओ, बहुत क्वालिटी फुल कंटेंट बनाओ इंस्टाग्राम में, वहाँ से आप हो फेमस, ओकर बाद आओ जाओ अपन इंस्टाग्राम में। यूट्यूब। हाँ, लेकिन सिर्फ रील बना के अगर आप मन सोचो कि यूट्यूब में आ जाओ तो हो नहीं सके। कतको झन ऐसे है कि बहुत झन मतलब देखेन हम, रील बस बनात है, वो इंस्टाग्राम में, यूट्यूब में आत है, तो सक्सेस हो नहीं सके। जब तक आप अपन डेली लाइफ, क्वालिटी कंटेंट, डेली आप का करत हो, जब तक पब्लिक आपसे इंस्टाग्राम के थ्रू जुड़ही नहीं, तब तक आप ला यूट्यूब में देखना पसंद नहीं करे। त मतलब बोले जाए त यही हरे, दोनों अपन अपन जगह बहुत बेस्ट हरे। अउ हमर मन बर तो भगवान हरे, जो चीज़ बन गया है यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक, बस अतकी बोलना चाहूँ। संगवारी हो, भैया बताइस हे कि यूट्यूब अउ इंस्टा का फर्क होथे। कभी भी कुछ सोचत हो ना, तो पहले इंस्टाग्राम में हर चीज़ कर लो, है ना? हाँ। मेहनत इंस्टाग्राम में कर लो, ओकर जाके बाद यूट्यूब में, है नहीं, चालू करो। लेकिन मोर सोच अभी अलग रहिस संगवारी हो, मैं इंस्टाग्राम में ध्यान नहीं देत रहूँ, यूट्यूब में ध्यान देत रहूँ। लेकिन अब भैया बताइस ना, तो इंस्टाग्राम में भी थोड़ा सा फोकस इंस्टाग्राम में जाओ, फोकस करो। अउ मोर मानथो तो डेली व्लॉग टाइप से बनाए के चालू करो संगवारी हो। ऐसे करत हो वैसे ओकर से पब्लिक होथे एकदम जुड़ाव, पब्लिक ओकर से देखना पसंद करथे, है ना। अउ एकदम बहुत ज़्यादा तुरंत जैसे फेमस होना है तो एक काम करो, मस्त शादी करो, शादी करो, कपल कपल बनाहू तो होना अच्छे। छत्तीसगढ़ में उसने चलथे भाई। हाँ। अउ चलो वीडियो यहीं एंड करथन। अउ हमर भैया अउ दीदी के ठीक है संगवारी हो, त वीडियो बढ़िया लगिस होही त आप बताहू, अउ कुछ सवाल होही त कमेंट बॉक्स में जरूर पूछू, है ना मेघा? हाँ, जरूर कमेंट करके पूछू, हम रिप्लाई देबो। हाँ, त संगवारी हो, वीडियो ला करथन यही पास एंड। त जय जोहार, जय जय छत्तीसगढ़। अउ संगवारी, यूट्यूब चैनल के नाम का है? अमन मेघा व्लॉग। हाँ, हाँ। अमन मेघा व्लॉग है संगवारी हो, मेघा व्लॉग है, पाटन व्लॉग है, ओकर साथ अउ संगवारी। हाँ, हाँ, कर लो। ठीक, ठीक, धन्यवाद सर। वीडियो कैसे लगिस कमेंट में बताहू। अउ भैया दीदी मन के घर यही हरे, तो चलो आप मन ला घर वर ले चलथन। अउ कैसे लगिस बताहू। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो मैं आखिरकार अपन घर पहुंच गे हों अउ घर आ गे हों जरवाए टेमरी से। अउ संगवारी बहुत अच्छा लगिस मोला अमन भैया मन से मिला था। अउ एती मोर बहनी मन हवे, अउ भतीजा खेलात हे, नोनी ल खेलात हे अब भतीजिन ला, जेकर आज नौवां महीना कंप्लीट भी होइस हे। तो संगवारी हो, चलो अब घर वर जात हों, ओकर बाद खाना वाना खात हों। तो वीडियो ला यही अंत करत हों। वीडियो कैसे लगी कमेंट में बताहू। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।